ਆਪਾਂ ਅੱਜ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਸਾਂਝਾ ਚੁੱਲ੍ਹਾ 'ਚ ਤੇ ਬਣਾਵਾਂਗੇ ਇੱਕ ਨਵੀਂ ਰੈਸਪੀ। ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਗੋਲਡਨ ਮਿਲਕ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪੀਤਾ ਹੈ ਬੜੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ, ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਪੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਿੱਖਣਾ ਹੈ। ਅੱਜ ਗੋਲਡਨ ਮਿਲਕ ਹੁੰਦਾ ਕੀ ਹੈ? ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੜੀਆਂ ਪੌਸ਼ਟਿਕ ਚੀਜ਼ਾਂ ਪਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ। ਸਾਡੀ ਹੈਲਥ ਲਈ ਸਾਰੇ ਵਿਟਾਮਿਨ ਪੂਰੇ ਕਰਦਾ ਹੈ ਤੇ ਸਾਨੂੰ ਸਰਦੀ ਤੋਂ ਵੀ ਬਚਾਉਂਦਾ ਹੈ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਵਿੱਚ ਪਾਣਾ ਕੀ ਸਮਾਨ ਉਹ ਸਾਰੇ ਨੋਟ ਕਰ ਲਓ। ड्राई फ्रूट पाने हैं सारे, मगज, खसखस, हल्दी, शक्कर ते पेठे दे बीज ते चारे मगज भी पा लेना है। सारिया चीज़ां पा के हल्दी ते शक्कर तो बगैर बाकी सारा समान असीं रोस्ट कर लेना है। रोस्ट करके ते मिक्सी च पा के इन्हां नूं पीस लेना है। हुण असीं इन्हां नूं पीस के ਤੇ ਫਿਰ ਸ਼ੱਕਰ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਪਾ ਲਈਏ ਹਲਦੀ। ਡਰਾਈ ਫਰੂਟ ਸਾਰੇ 2-2 ਚਮਚ ਪਾ ਲੈਣੇ ਨੇ। ਸਾਰਾ ਸਮਾਨ ਇੱਕੋ ਜਿਹਾ ਪਾ ਕੇ ਫਿਰ ਪੀਸਣਾ ਹੈ। 2 ਚਮਚ ਵੱਡੇ ਹੀ ਹਲਦੀ ਦੇ ਅਸੀਂ ਪਾ ਲੈਣੇ ਆ ਵਿੱਚ। ਘਰ ਦੀ ਪੀਸੀ ਹੋਈ ਹੋਵੇ ਤਾਂ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈ, ਜੇ ਨਾ ਹੋਵੇ ਫਿਰ ਬਾਜ਼ਾਰ ਵਾਲੀ ਤਾਂ ਮਜਬੂਰੀ ਨੂੰ ਆਪਾਂ ਵਰਤਦੇ ਹੀ ਆ। ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਲਾਈਕ ਸ਼ੇਅਰ ਤੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨਾ ਹੈ। पुराने मैंबर लाइक शेयर कर सकते, कमेंट करते हैं। जोड़े नवे मैंबर जुड़ते हैं ना उन्होंने सब्सक्राइब जरूर करना है। नीचे बैल बटन आएगा, उसनों प्रेस करना है। फिर अगली वीडियो तुहानूं अपने आप ही मिलती रहेगी। देखो एक गिलास एक मैंबर वास्ते दूध पा लो, 2-4 रेजे दिओ। एक मैंबर वास्ते 1 चम्मच वड्डा भर के ही असीं इहदे विच पा लैना। इहदे विच पा के इहनूं चंगी तरह 5-7 रेजे दे लेने। इनते बड़े बेनीफिट ने साडियां हड्डियां दी दर्द तो, कमर दी दर्द तो, होर भी साडी बॉडी नूं चमका दिंदा। एक तरह साडे गोडियां चों हड्डियां चों छां दी आवाज़ आंदी होवे वो भी हट जांदी है। विच फुल मखाने पा लो, कैल्शियम पूरा हुंदा रहिंदा है। ये सारिया चीज़ां बड़ियां गुणकारी हुंदियां। ये तां असीं सारे जानते ही हाँ। इन्हां दे गुण भी ने ते इन्हां नूं पीण दा तरीका बस अलग है। खांदे तां असीं सब कुछ ही हाँ। ये सारिया चीज़ां असीं आम लाइफ च वरतदे ही हाँ, पर जदों असीं इस ढंग नाल इस नूं वरतांगे ना फिर इस दे बेनीफिट वेखिआ जे। बस ये ज़्यादा सर्दी विच ही पी सकदे आ। 2-3 महीने सर्दी दे ये मौका हुंदा पीण दा। गर्मियां विच गरम करदा है ਤੇ ਸਰਦੀਆਂ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਨੂੰ ਫਾਇਦੇ ਵੀ ਬੜੇ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਅਸੀਂ 2 ਮਹੀਨੇ ਪੀ ਲਿਆ ਨਾ ਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਸਾਲ ਦਾ ਸਾਡੀ ਬਾਡੀ ਦਾ ਬੀਮਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਫਰੀ ਦਾ ਹੀ। ਖਾਣ ਪੀਣ ਨਾਲ ਹੀ ਖਾਣ ਦਾ ਢੰਗ ਸਾਨੂੰ ਆਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਸਹੀ ਤਰੀਕਾ ਤੇ ਸਮੇਂ ਦਾ ਹੈਗਾ ਇਹ। ਜਾਂ ਅਸੀਂ ਸਵੇਰ ਪੀ ਲਈਏ 1 ਗਲਾਸ ਤੇ ਜਾਂ ਅਸੀਂ ਰਾਤ ਨੂੰ ਪੀ ਲਈਏ। ਰਾਤ ਨੂੰ ਪੀਣ ਨਾਲ ਤਾਂ ਨੀਂਦ ਵੀ ਵਧੀਆ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤੇ ਸਾਨੂੰ ਠੰਡ भी नहीं लगती। ठंड तो भी तो बचादियां ना सारिया चीज़ां। जिन्हां ने मिठा नहीं वरतना वो खजूरां जां मिश्री पा सकते हैं। अपने घर दे मिठे अनुसार ही असीं मिठा जिहड़ा मर्जी पा लईए। कोई मिश्री पांदा है, कोई खजूरां पा लैंदा है, कोई गुड़ पांदा है, कोई शक्कर। चीनी दा तां छड्ड ही दिओ ना काम। हुण चीनी ते बड़े नुकसान है, इसलिए असीं मिठा हुण दूसरा ही पाना है। सही मिठा पावांगे, सही समान पावांगे। फुल मखाने भुलने नहीं पाने, बीज भी जरूर पाने हैं। खसखस तो होर भी जरूरी है। इन्हां चीज़ां नाल नींद ते हड्डियां च कड़कड़ दी आवाज़ ते साडे चेहरे ते ग्लो आ जांदा है। पी के वेखो।